अस्सलाम वालेकुम एवरीवन। जी तो टॉपिक हली रहो है बेसिक ग्रामर जैमें असां पार्ट्स ऑफ स्पीच ते डिस्कस करे रहा हूं जैमें असां टॉपिक है प्रीपोजिशन। ही टॉपिक वो है एक वसी टॉपिक है पर असां जी बेसिक ग्रामर में हली रहा हूं तो बेसिक बुनियादी तौर ते असां थोड़ो डिस्कस कंदासे। जॾहिं असां बेसिक जा लेक्चर पूरा थींदा त हिननि खे असां एक्सप्लेन कंदासे माना वधीक हिननि खे जेको आहे वादे करे सम्झाइण जी कोशिशि कंदासे। पर अॼु असांजो टॉपिक आहे बुनियादी शयुनि जे लाइ जंहिंजे करे असां कंदासीं प्रीपोजिशन यानी हर्फ जर शोज रिलेशनशिप। ये जो है हर्फ जर जो ताल्लुक ॾेखारींदो आहे कंहिं बि शइ जो इस्म हुजे या ज़मीर हुजे उन जो ॿी कंहिं शइ सां जेको ताल्लुक तव्हांखे ॾेखारे उहो असांजो हूंदो आहे प्रीपोजिशन यानी हर्फ जर। हिनखे सम्झण लाइ तव्हांखे इलाही प्रैक्टिस करणी पवंदी, ख़ासि करे इंग्लिश में सम्झण लाइ तव्हांखे डॉन न्यूज़ जेका हूंदी आहे डॉन न्यूज़पेपर जेको अचे थो पियो उन जा जेके आर्टिकल्स उन्हनि खे पढ़ंदव तव्हांखे तॾहिं हिन जो कॉन्सेप्ट क्लियर थींदो। बाक़ी हिकिड़े टॉपिक सां तव्हांजो क्लियर न थींदो। हिन में तव्हांजी बुनियादी शयूं क्लियर थी वेंदियूं, बाक़ी तव्हांखे वधीक प्रैक्टिस करण सां ई तव्हांखे उन जो सही इस्तेमालु जेको आहे उहो तॾहिं तव्हांखे ईंदो। डॉन न्यूज़पेपर खे तव्हां प्रैक्टिस कंदा रहंदो उन नंढा नंढा आर्टिकल खणी करे तॾहिं तव्हांजो वाज़िह थी वेंदो। हाणे चए थो इट shows the relationship of a noun or pronoun to an other word। इसम या ज़मीर के ॿिए लफ़्ज़ सां जेको आहे लाॻापो थिए वास्तो थिए या ॻंढापो थिए या कंहिं ॿिए लफ़्ज़ सां हुनजो मिलाइणो थींदो आहे त उन में जेको विच में लफ़्ज़ इस्तेमालु करे असां ॻंढाईंदा आहियूं या मिलाईंदा आहियूं उहो हूंदी आहे प्रीपोजिशन हर्फ जर। अहिड़े तरीक़े सां उन जा जेके चवंदा ॿी डेफिनेशन इहो थिए थो दे कैन इंडिकेट टाइम प्लेस आर रिलेशनशिप। ताल्लुक ॾेखारे जॻह जो ॾेखारे या वक़्त जो ॾेखारे कंहिं शइ सां मिलाए थो उहो असांजो छा थींदो प्रीपोजिशन थींदो हर्फ जर थी वेंदो। ठीकु आहे। हाणे अहिड़ी तरीक़े सिंधी में डेफिनेशन आहे इस्म या ज़मीर जो कंहिं ॿिए लफ़्ज़ सां लाॻापो ॾेखारे। मिसाल तौर ॾांहुं सां खां बाबति लाइ ज़रिए में ते वग़ैरह। इंग्लिश में एट ऑन इन विच विथ नियर बिटवीन अंडर etc। मतलब पेन में मस आहे जेको असां में इस्तेमालु कयोसीं इहो छा थी वियो प्रीपोजिशन हर्फ जर। हूअं थी वेंदो में ख़तमु कंदासीं पेन मस आहे, हूअं चवंदासीं पेन में मस आहे जेका में थी वई इहा थी वई हर्फ जर। हाणे अहिड़ी तरीक़े सां चऊं टेबल ते पेन आहे, ते ख़तमु कयूं जेका ते आहे असांजी हर्फ जर आहे। टेबल ते पेन आहे, ते ख़तमु कंदासीं टेबल पेन आहे थी वेंदो। ठीकु आहे। अहिड़ी तरीक़े सां इंग्लिश में द बुक इज ऑन द टेबल ऑन जेको थी वियो तव्हांजो थी वियो उहो थी वेंदो बुक इज ऑन द टेबल, बुक इज ऑन द टेबल। ठीक है ऑन द ये जो ऑन आहे तव्हांजो इहो थी वियो तव्हांजो प्रीपोजिशन। किताब मेज़ ते आहे, हे जो ते असां इस्तेमालु कयोसीं इहो ते छा आहे तव्हांजो हर्फ जर आहे प्रीपोजिशन आहे। अहिड़ी तरीक़े सां तव्हां ॿिया जेके बि जुमिला अची था वञनि उन्हनि में तव्हांखे जेको ॻंढापो ॾेखारे उन ॻंढापे या मिड़ाके खे छा चइबो आहे हर्फ जर चइबो आहे। ठीकु आहे। मोबाइल में सिम आहे जेका में इस्तेमालु कईसीं इहा थी वई असांजी प्रीपोजिशन। ठीकु आहे। अहिड़ी तरीक़े सां अॼु असां कोशिशि कंदासीं ॿिया लेक्चर तव्हां सां वाज़िह कंदा हलूं। जेकॾहिं असांखे लेक्चर वणनि था असांजे पेज मोटिवेशनल स्किल्स बाय सुफी खे सब्सक्राइब कंदा त जीअं तव्हां ताईं वधि खां वधि लेक्चर पहुची सघनि। थैंक्स फॉर वॉचिंग। रिमेंबर अस इन योर प्रेयर्स।